घर ही में देवता मनैबै, तीर्थ करे बाहर न जइबै। घर में सास हमर गौरा, ससुर जी महादेव, ई दुनू पर नेह जल चढ़ैबै, तीर्थ करे बाहर न जइबै। आ रात हो गेल तऽ ई गाँवमे रहैके मौका मिल गेल एक बार। तखने देखलिए एगो माय बुतरू के अंगुरी पकड़ के चला रहे हल। बउआ बउआ बोले पामे पाँव, ढोल बजावे गामे गाँव, बउआ बोले पामे पाँव। की मगध के संस्कार और सरस स्नेह झलक रहे हल। और जब बगल में लेटई थी तखने कहल थी, याव रे कुतवा आंगन में बोली जो, अरे बउआ जी तो मामू घर कलहुआ ले ले। क्या संस्कार हमरा वाद पड़े है नारो मुरार धरती के उसने। आई कवि के बड़गो सौभाग्य हो है। काहे भारत मैया जो है वो गाँव वासिनी है, गाँव के दशा दिशा सब देख रहा है। कतना लुटेरा लुटते लेकिन एक दिन वो हार जीतते आ जीतते गाँव के धरती। आ हमरा बड़ा गौरव हुआ है कि गाँव के किसान जे भारत के धरती के जे भारत देश के रीढ़ है, वो अगर मुस्कुरा के भी देखे है तो उस सम्मान हमरा कोई धरती पर कतनो तगड़ा हथ उनकर कभी नहीं महसूस हुआ है कि सम्मान कई कहा। और तुम मुस्कुरा दे है तो ओकरा से बढ़ल हमरा लिए कोई सम्मान नहीं। हम अन्नदाता जे जग के पेट के पालनहार के नमन करे, हम एगो संस्कार अपने के बीच में सुना रहलू है कि हमार जे संस्कृति सभ्यता और संस्कार गांव के मिट्टी में बसे वाला जो गैले हथ ओकर हल्का सा बिंब है कि हम अरे घर ही में देवता मनैबै, तीर्थ करे बाहर न जइबै। घर ही में देवता मनैबै, तीर्थ करे बाहर न जइबै। घर में सास हमर गौरा, ससुर जी महादेव, सास हमर गौरा, ससुर जी महादेव, ई दुनू पर नेह जल चढ़ैबै, तीर्थ करे बाहर न जइबै। तो घर में सैया हमर रामचंद्र लक्ष्मण देवरवा, सैया हमर रामचंद्र लक्ष्मण देवरवा, ई दुनू के आरती देखैबै, तीर्थ करे बाहर न जइबै। घर ही में देवता मनैबै, तीर्थ करे बाहर न जइबै। तो घर में गोतिन मोर सरस्वती लक्ष्मी नदिया, गोतिन मोर सरस्वती लक्ष्मी नदिया, ई दुयो संग नहिया लगैबै, तीर्थ करे बाहर न जइबै। तो तीनों त्रिलोक सखी हमारे अंगनमा, चारों धाम जखने सैया किसनवा, जय गर्द में देहिया लौटैबै, तीर्थ करे बाहर न जइबै। हम घर ही में देवता मनैबै, तीर्थ करे बाहर न जइबै। वास्तव में किसान से बड़गो तपस्वी आज इस धरती पर न है, अनेक झलक है।